सिंगिंग बाय रमेश दीवाना। जौन हाथ साला हमारा पिटाई रे डायरेक्ट एम्बुलेंस में जाई रे। अरे भई बाटे गरमी उतार दी है सन, भाई हमार सीधे गोली मार दी है सन। बुझले का बुझी रे? ए भई बाटे गरमी उतार दी है सन, भाई हमार सीधे गोली मार दी है सन। तो हीरोगिरी कोई कुल छूट जाई रे। ए सुन, जौन हाथ साला हमारा पिटाई रे डायरेक्ट एम्बुलेंस में जाई रे। जौन हाथ साला हमारा पिटाई रे डायरेक्ट एम्बुलेंस में जाई रे। अरे जा जा जौन हाथ साला हमारा पिटाई रे। पूरे शासन कुछ न कर पाई रे। ए सुन, जौन हाथ साला हमारा पिटाई रे डायरेक्ट एम्बुलेंस में जाई रे। जौन हाथ साला हमारा पिटाई रे डायरेक्ट एम्बुलेंस में जाई रे। अरे जा जा जौन हाथ साला हमारा पिटाई रे पिटाई रे डायरेक्ट एम्बुलेंस में जाई रे। यूपी बिहार में सबरो हाला बा, दीपक के चलत बोले वाला बा। हाँ हाँ यूपी बिहार में सबरो हाला बा, दीपक के चलत बोले वाला बा। तोरा खमन के रमेश समझाई रे। ए सुन, जौन हाथ साला हमारा पिटाई रे डायरेक्ट एम्बुलेंस में जाई रे। जौन हाथ साला हमारा पिटाई रे डायरेक्ट एम्बुलेंस में जाई रे। अरे ढेर फेंको मत।